सज्जन प्रेमियों की सेवा में महाभारत की कथा से कीचक वध के प्रसंग की रागनियां सोनोटेक कैसेट कंपनी से पेश की जा रही हैं। प्रेमियों, जुए की शर्त के अनुसार ये तय कर दिया गया था कि पांडव 12 साल का वनवास बिताएंगे और 1 साल का अज्ञातवास बिताएंगे, और यदि अज्ञातवास के दौरान वे ढूंढ लिए गए तो फिर 12 साल के लिए वनवास में जाना होगा। अतः पांडव अज्ञातवास बिताने के लिए विराट नगर में राजा कंवल नैन के यहाँ भेष बदल कर नौकरी किया करते थे। और उन्होंने भेष किस प्रकार से बदले कि युधिष्ठिर अपना नाम कंक रख लेता है और राजा कंवल नैन के यहाँ राजा को चौपड़सार खिलाया करता था। भीम ने अपना नाम बल्लभ रख लिया और रसोइया का काम करने लगा। अर्जुन ने बृहन्नला के रूप में काम किया और उत्तरा कुमारी को, जो कि राजा कंवल नैन की पुत्री थी, उसको नृत्य और गान की विद्या सिखाता था। और उधर नकुल ग्रंथिक के नाम से घुड़शाल में नौकरी करने लगा और सहदेव तंतीपाल के नाम से गौशाला में नौकरी करता था। और इसी प्रकार से रानी द्रौपदी सैरंध्री के नाम से महारानी की दासी बन गई। जब कई महीने रहते सहते हो गए, तो एक दिन सैरंध्री यानी के द्रौपदी कुएं पर पानी भरने के लिए जा रही थी और जब उधर से वापस आ रही थी तो इधर से राजा कंवल नैन का साला, जो कि कीचक था, जो कि बड़ा महारथी था, और ये समझिए कि उस राज में कीचक का ही हुक्म चलता था, वह अपने मंत्री के साथ में शिकार खेलने के लिए जा रहा था। और जब सामने से द्रौपदी आ रही थी तो उसने कीचक को देख करके घूंघट कर लिया और रास्ते में एक तरफ को मुंह करके खड़ी हो गई। बस इतना देखना था कि कीचक के दिल में बहम सा छिड़ गया। मंत्री से कहता है कि मंत्री, यहाँ तो मैं किसी का भाई हूँ, किसी का मामा, जेठ तो मैं किसी का लगता ही नहीं, और ये स्त्री कौन है कि जो मुझे देख करके घूंघट निकाल करके खड़ी हो गई? तो क्या कहता है कीचक रास्ते में सैरंध्री दासी को रोक करके किस तरह से? खामखा इस कीचक के बणजी पे झाड़ खड़ी होगी। मैं समझां ना अपनी हारी, क्यों घूंघट काढ़ खड़ी होगी। खामखा इस कीचक के बणजी का झाड़ खड़ी होगी। मैं समझां ना अपनी हारी, क्यों घूंघट काढ़ खड़ी होगी, घूंघट काढ़ खड़ी होगी। मैं दारू पी के बहकता हूँ पर बणता मूरख ठेठ नहीं। आजकल की इस नगरी में हुई ऐसी किसी से भेंट नहीं। ऐसी किसी से भेंट नहीं। मेरे मन की नहीं तसल्ली हो जब तक भरे बात का पेट नहीं। मुझे मामा भाई कहे नगर पर लगूं किसी का जेठ नहीं। लगूं किसी का जेठ नहीं। या मामूली बात सामने, या मामूली बात सामने, और बन के पहाड़ खड़ी होगी। मैं समझां ना अपनी हारी, क्यों घूंघट काढ़ खड़ी होगी। खामखा इस कीचक के बणजी का झाड़ खड़ी होगी। मैं समझां ना अपनी हारी, न्यारी क्यों घूंघट काढ़ खड़ी होगी, घूंघट काढ़ खड़ी होगी। हाँ, इसकी चके मन में मंत्री, या एक बात कलेश की है। फैशन का कोई काम नहीं, या कितने सादे भेष की है। कितने सादे भेष की है। हाँ, कितनी नारी इस नगरी में देखी हुई हमेश की है, पर घूंघट आली समझां ना या कौन नगर घर देश की है। कौन नगर घर देश की है। ऐसी ऐसी बात मेरे जी पे बन, ऐसी ऐसी बात मेरे जी पे बन, कै बे आड़ खड़ी होगी। मैं समझां ना पणिहारी क्यों घूंघट काढ़ खड़ी होगी। खां मैं खां इसकी चक के बण, जी का झाड़ खड़ी होगी। मैं समझां ना पणिहारी क्यों घूंघट काढ़ खड़ी होगी, घूंघट काढ़ खड़ी होगी। भला खेलूं फेर शिकार मंत्री, बात बूझ लूं सारी मैं। बिना पते कुछ कह बैठा तो दाग लगे सरदारी में। दाग लगे सरदारी में। हाँ, पहले कर लूं पूछताछ बस मन में बात विचारी मैं। कद 5-7 दिन मिलने खातर आई हो रिश्तेदारी में। आई हो रिश्तेदारी में। या पता नहीं अनजान समझ के, या पता नहीं अनजान समझ के, कर नीची नाड़ खड़ी होगी। और मैं समझां ना पणिहारी क्यों घूंघट काढ़ खड़ी होगी। खां मैं खां इसकी चक के बण, जी का झाड़ खड़ी होगी। मैं समझां ना पणिहारी क्यों घूंघट काढ़ खड़ी होगी, घूंघट काढ़ खड़ी होगी। हाँ, यो कीचक तो भला यो कीचक बलवान मंत्री, उलझ गया इस उलझन में। भाव बदल गए कीचक के, कुछ और बात आई मन में, कुछ और बात आई मन में। जैसा चित्त चरित्र हो वैसा ख्याल उठे उस ही क्षण में। करे बात की खोल राज बल लड्डन सिंह भजन में। लड्डन सिंह भजन में। कहाँ राम का नाम खेत जब, कहाँ राम का नाम खेत जब, खाणे बाड़ खड़ी होगी। और मैं समझां ना पणिहारी क्यों घूंघट काढ़ खड़ी होगी। खां मैं खां इसकी चक के बण, जी का झाड़ खड़ी होगी। मैं समझां ना पणिहारी क्यों घूंघट काढ़ खड़ी होगी, घूंघट काढ़ खड़ी।